ए तत्ता देबे तबे तरन, तहूँ नहीं देबे नहीं त तोर ऐती तैती तरन। अरे लात हँव मोर ददा हो, तुहर मन बर एक एक काठा लात हँव गा, तुमन भड़कत का रो? एती सुनो बे गांव ढोड़िया आदमी हो, हमन ह नवा साल में 1 तारीख को पिकनिक जाबो। उहाँ हमन चार गोड़ के मुर्गा लेगबो अउ खूब दबा के खाबो। लंडेल खाबे, इहाँ साले काकरो थैली में 2 रुपया नहीं हे, मुर्गा खाए बर, ते मुर्गा खाहूँ कहिथस साले, तोला शरम वरम आथे कि नहीं हे? साले दबा के खाए बर, दबा के पैसा भी तो होना चाहिए, साले थादा फादा। साले खादा, कभू बाप पुरखा देखे चार गोड़ के मुर्गा? इहाँ साले दू गोड़ के साले सूंघे ल नहीं मिलत हे, ते चार गोड़ के मुर्गा कहिथस? साले ढोड़िया कहीं के, दू ठन मुर्गा लेगबो त नहीं हो जाय चार गोड़ के मुर्गा? अबे सुन ना साले खादा, मैं का कहत रहे हँव, इहाँ साले सबके सब कंगला राम भिखारी हन, काकरो थैली में से साले 1 रुपया तक नहीं हे चना मुर्रा खाए बर, अउ ते मुर्गा खाबो कहिथस। मैं का कहत रहे हँव, ओकर ले अच्छा ना सबके सब जंगल चलथन, अउ उहाँ चार पांच ठो सलही चिरई मार के लाथन, अउ उही साले पिकनिक में भूंज के खाथन। साले कलवा, कहूँ कोनो पूछ दिस, कइसे तुँहर कुकरी एकदम नान नान दिखथे यार, अइसे कहिके त का कहिबे ओमन ला? त ओमन ला चाइना से मंगान हमर कुकरी ला कहिके नहीं बताबो जी? उहाँ के आदमी त आदमी छोड़ साले, उहाँ कुकरी मन घलोक नान नान रहिथे कहिके। अबे साले। कहूँ तुमन सलही मलही पिकनिक में धर के लेगहू नहीं, त मोर लंडा नहीं जाय जी पिकनिक सिकनिक। ओए छेदा भाई, मैं एक ठन बात सोचे हँव यार। साले सरदार, मारहूँ ना तोर कुला में एक लात, तोर सर अलग, दार अलग हो जाही। मोर नाम छेदा हे बे, साले खादा, खादा हे मोर नाम। मैं का कहे हँव खेदा भाई, हमन 1 तारीख को नहीं, सीधा 4 तारीख को पिकनिक जाए हँव। साले डुप्लीकेट सरदार, पहिली छेदा के सब खेदा कहाथस, एकर बाद का कहिबे? अउ छेरछेरा पुन्नी के बाद कहाँ ला डरबे मुर्गा सुर्गा ला? तोर ददा घर ले। अरे ददा घर ले काबर लाए हस छेदा भाई? हमन ह छेरछेरा पुन्नी में धान चाउर जो मांगबो ना, उही साले बेच के पिकनिक बर हो जाही। अउ का सब कोई लंडा बोल भोक भोक देखे हस? साले सरदार, अभी तक ले हमन ना सब कोई तोला भोकवा समझत रहेन, लेकिन साले ते सबसे ज्यादा होशियारी निकल गेस। क्या मस्त आइडिया बता दोस्त, अइसने करथन। अब तो छेरछेरा पुन्नी के बाद ही जाबो पिकनिक। कइसे दोस्त? एकदम बढ़िया भैया करथन। हाँ त चलो रे भाई, अब छेरछेरा वेरछेरा मांगे ल चलथन, अउ छेरछेरा में जो सकलाही नहीं चाउर दार, तेला बेच भांज के पिकनिक चलथन। हाँ चलो चलो भाई, जल्दी करो। छेरी छेरा छेर बरखनी छेर छेरा। छेरी छेरा छेर बरखनी छेर छेरा। अई, यहाँ का या? गांव भर के चोरहा चमारा लइका मन सब हमरे घर में छेरछेरा मांगे लागे, तइसे लगथे। देख दाई, ते हमन ला ना तोरा लबरा मत बोल, बता देथों, थेरी थेरा मांदे ला, हम भीख मांदे नहीं आन। ए, त एक दू झन होतिस त देतेन का, तहू मन तो अलकरहा हवा, पांच सात झन आगे हो, एक के मुठा देबो तभो ले रोगहा एक आध काठा चल दिही। ते तइते बात त दबो दोतरी दाई, एक मुठा ला तांती मन धलोत नहीं ले रे, त हमन तइते ले दबो। तम ते तम एते त आदमी लेते त पहिली दे ना, तब त तू ताम आही। हाँ दाई, तोतरा एकदम सही कहात हो, एक के पहिली दूहू ना, तबे हमर कुछ काम होही। नहीं साले, हमन गांव भर ले एक के मुठा मांगबो, त हमन तो कुकरी के पुदगा के पुरतिन घलोक नहीं होबो। अई, त तुमन ला छेरछेरा में दार चाउर मिलही, तेकर तुमन कुकरी ले डरहू का गा? साले खादा मरवा दिही तइसे लगथे। अरे नहीं वो दाई, खादा अइसे थोड़ी कहात हे, वो कहात हे कहूँ एक के मुठा दिही गांव भर ह, त हमर मन कर का सकलाही, हमन अतेक झन आदमी काला बांटबो, कइसे करबो कहात हे। ते का कहिथस रे बाबू? दाई, खादा का कहे हसी, कहूँ गांव भर हमन ला एक के मुठा बस दिया हसी, त हमर मन कर का सकलाय हसी, हैं? एक आध झोला सकलाय हसी, वहू ला हमन धनकुट्टी में धर के जाय हसी, त धनकुट्टी वाला बोलही, अतनी कन बस लाय हसी, वो त हमन ला धान के साथ हमू मन ला धनकुट्टी में डार दिया हसी। नहीं दादा, हम अतेक झन ला नहीं दे सकन, एक आध झन बस ला देबो। अरन बरन तोदो दरन, तबो दन ला देबे, तभे तरन, नहीं देबे तोर मोतिल धरन। टार रे भड़वा हो, तहू मन आनी बानी गाना जोड़थो। अरे दादा रे, माँ तथन त्याई माँ दिता था दाई, एकदम दोरी दोरी दिता था, त तपड़ा धो साबुन में नहा ले रे तब वो। टार रे भैया कहीं के आनी बानी गोठियाथस, अभी तो हम नहाएच नहीं हन गा। अरे दादा रे, माँ कसम नहीं नहास ते में तब तक खूबसूरत दिखत हस दाई, कहूँ नहा डरबे त आजकल के टूरी मन ला ते पूरा फेल कर देबे वो। ये साले खादा एकदम सही कहा दाई, ते नहीं नहास ते में तब तक चमकत हस वो, अउ हमन नहान तेला देख ले साले बसौना कस दिखत हन। मैं का कहे हसी दाई, ते ह तभी तक एकदम खूबसूरत दिखी हसी, तोर तो एक घाव बिहाव हो सके हसी। टार दाई, तहू मन एकदम कइसे कइसे गोठियाथो, हमला तो एकदम लाज लग गिस। लेन त दाई, जल्दी तर ना वो, हमन ला दूसरा दल तो दलो थे, तेना मान दिल दाना हे। लाथों ना भैया, सबो झन लेके के पहिली दूते हो जाई ना। तहूँ तइते तो दिया था वो, अत्ते थपथुरत होते, ए तते पहिली देबे ताले तो धरम नहीं आई वो, तम ते तम दू दू तीन तीन पहिली देते देते तात मिलते हैं। अबे साले। लाथों ना रे भैया हो, अब एक एक दू दू पहिली का दूँ, सब झन लेकर के काठा दे देथों। माँ कसम क्या दिमाग लगाए तोतरा भाई, मान गेन तोला यार, इतना खुश कर देते हैं डोकरी ले, इतना खुश कर देस। कहाँ साले एक एक मुठा मिलने वाला रहिसे, तब एक एक काठा मिलत हे। अब तो दू के जगह चार ठो मुर्गा लेगबो जी पिकनिक में, अउ साले खंबा घलोक लेगबो। मैं तितो रे भाई, एक दू धर इतने तलतन अउ इतने ताले बोल बोलते मानतन, तान ए थत्तल पाती तबो ताले ला। हाँ, चलो साले ला। लेकिन रे भाई, सबके सब ना दो दिन के दो दिन नहीं जान, साले तीन तीन चार चार करके जाबो। आदमी मन एक कौआ देखते नहीं तान एकदम अकबका जाथे, देल नहीं धरे। ते एकदम सही कहाथस रे भाई, अब काकरो घर ना दो दिन के दो दिन नहीं जाना है, बस तीन तीन चार चार झन करके जाना है साले ला। छेरी छेरछेरा, छेरछेरा। का होगे जी बाबू हो, कइसे आव तुमन? हमन नहीं दा, हवाई जहाज में आन, तुहर दा तेथेरा मांदे बर। कइसे गोठियाथो जी, तहू मन हा सीधा पूछथो ता। कहाँ ते सीधा पूछत हस तो, ते जानत हस हमन तेथेरा मांदे ला आन, तभो साले ते तइते आवत ही पूछत हस। अरे मैं ह कइसे जानहूँ बाबू हो, कोन ह छेरछेरा मांगे ला हे, कोन ह का करे ला हे, तेला मैं तो वहाँ घर के भीतरी में रहेंव जी। हाँ, त ते अब जान डरेस ना, हमन का करे ला आन तेला, तब निकाल तोर छेरी ला। छेरी ला? अरे हमर छेरी ला तुमन कइसे करहू जी? पिकनिक जाबो तिहाँ रांध के खाबो साले डोकरा। अरे तुहर छेरी ल नहीं किहिस गा, तहूँ एकदम भैरा गड़न के हस। छेरी छेरा अइसे किहिस हे। अबे साले। अरे महूँ साले छेरी सुन परे रहेंव बाबू, ले लावत हँव बाबू। त सुन ना तो, एतात तन मत लाबे, छेरछेरा तिहार हले बने, तात तात लाबे थाले ला। अरे कहाँ ले कात काठा ला डरबो जी, यहाँ साले हमर धान अभी तक ले मिंजाएच नहीं हे। धान नहीं मिंजाए हस, ततेक दिन ले का करे हस, घर में बइठ के आलू छीले हस? ते हमन ला कइसे कोदू बनात हस गा? साले इहाँ दुनिया भर के धान ह मिंजा कुटा के बेचा गे, अउ ते हमर धान मिंजाए कुटाए नहीं हे किथस, का एक आध हजार एकड़ हे का तोर खेत ह? मैं नहीं, सबो झन ला एक एक पसर दूँ, ओकर ले जादा नहीं दे सकँव भइया। अरन बरन तोर तोतो ल धरन, एतक ताथा देबे तबे तरन, तहूँ नहीं देबे नहीं त तोर एती तेती तरन। अरे लात हँव मोर ददा हो, तुहर मन बर एक एक काठा लात हँव गा, तुमन भड़कत का रहो? ये साले मन न छेरछेरा मांगे ल नहीं आए, मोर धोती में छेदा करे बर आत अइसे लगथे। अरे दान दो, धत्तू नान दो, तब तक तो इतने थाले धरे धरे रहिबे, हमन ला दूसरा दा तो धलो दाना हे ता तेरी थेरा मांदे बर। अरे हाँ ना रे बुझा के हो, ये जाते छो लाए बर। तो चलो रे भाई, अब पिकनिक जाए बर तो जुगाड़ हो ही चुके हे। अब कोन कोन ला का खाना हे, का पीना हे, तेला बतात जाओ, ओकर हिसाब से अपन बजट बनाबो अउ निकलबो साले ला। मोर ते तन रेती दमे नहीं भइया, मैं 300 थोले लूँ बस। अपन तो गोवा मारबो भइया। ए बताबे सरदार, तैं का मारबे तेला? मैं ह ना लात के उतारे मारिया सी भइया। साले भोकवा, ओ लात के उतारे नहीं, हाथ के उतारे किथे। हमन ना अपन चारों झन बर ना एक ठो इंग्लिश के खंबा ले लेबो। कइसे बे कलवा? चल जाही भइया, चल जाही। त भइया गाड़ी वाड़ी के व्यवस्था का रही गा, कइसे जाबो पिकनिक में? अबे तुमन ओकर चिंता मत करो, मोर एक झन भइया के ना भैंस खटाल हे, उहिंचे लाबो छोटा हाथी, उही म सबको सब गुंजा के जाबो साले ला। चल जाही ना? चल जाही भइया, चल जाही।